जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाबो अंडा मैगी। त चलो अंडा मैगी बनाए के विधि शुरू करथन। अंडा मैगी बनाए बर मैं हर इहाँ दू मैगी के पीस, दू अंडा, 1 बड़े चम्मच तेल, आधा चम्मच काली मिर्च के पाउडर, 1 छोटे चम्मच नमक, 1 बड़े चम्मच मैगी मसाला, 1 छोटे चम्मच पीला खाए के कलर। कलर ह आप मन के इच्छा के ऊपर हे, अगर आप मन ला कलर नइ पसंद हे त आप मन एला छोड़ भी सकत हव। एक शिमला मिर्च, गाजर, एला हमन लंबा लंबा काट ले हन। बारीक कटे धनिया पत्ती, बारीक कटे हरी मिर्च, प्याज, थोड़े से पत्ता गोभी अउ थोड़े से अदरक लहसुन ले हन। अब हमन मैगी ला उबाल लेबो। इहाँ मैं हर मैगी ला उबाले बर 1 लीटर पानी के इस्तेमाल करे हव। अब एमा 1 छोटे चम्मच नमक डाल के मैगी ला हल्का उबाल लेबो। मैगी हर लगभग पक चुके हे। अब हमन मैगी ला छान लेबो। अब एमा पानी डाल के मैगी ला बढ़िया से धो लेबो। मैगी हर अच्छा से धुल चुके हे संगवारी हो। अब एमा आधा छोटे चम्मच तेल डाल के मैगी ला मिला लेबो। तेल लगाए ले मैगी हर एक साथ चिपके नहीं। अब हमन पैन म थोड़े से तेल डाल के गरम कर लेबो। तेल हर बढ़िया से गरम हो जाही, तेकर बाद एमा अंडा डाल देबो। अब एमा आधा चम्मच नमक डाल के अंडा ल सुनहरा होत ले भूंज लेबो। हमन ला अंडा ला थोड़े बड़े-बड़े पीस रखना हे, एकर बर एमा हमन ला बार-बार चम्मच नइ चलाना हे। अंडा हर बढ़िया से पक चुके हे। अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अब हमन चलथन मेन स्टेप म। सबले पहली हमन कढ़ाई म 1 बड़े चम्मच तेल डाल लेबो। अब एमा अदरक लहसुन डाल के थोड़ा भून लेबो। अब एमा हरी मिर्च अउ प्याज डाल के हल्का भूंज लेबो। प्याज हर हल्का भुंजा गे हे। अब एमा गाजर, शिमला मिर्च अउ पत्ता गोभी डाल के हल्का पका लेबो। सब सब्जी मन हल्का पक गे हे। अब एमा नमक, काली मिर्च पाउडर अउ मैगी मसाला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। सबो सब्जी मन मसाला म बढ़िया से मिल गे हे। अब एमा पीला कलर ला डाल देबो। अब एमा मैगी ला डाल के सबो कति ले धीरे-धीरे करके मिला लेबो। अब एमा अंडा ला डाल देबो। मैगी हर बढ़िया से पक गे हे। अब एमा धनिया पत्ती डाल के प्लेट म निकाल लेबो। ये हमर कैफे स्टाइल अंडा मैगी बन के तैयार हे। अगर आप मन ला अंडा मैगी बनाए के विधि हर अच्छा लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।